संभाले वे ही डाढ़न ज्योति देहु तू पाणु संभाले वे ही डाढ़न ज्योति देहु ही डाढ़न ज्योति देहु ही डाढ़न ज्योति देहु ही डाढ़न ज्योति देहु। मां त बशीर के ही चाहियो आहे ऐं उन सां ई शादी करणु चाहियां थी। जेकॾहिं ॿिए दर ते मुंहिंजो लिखियो आहे त पोइ हुन दर ते मुंहिंजो लाश वेंदो। या अल्लाह, मां बशीर खां सिवा ॿिए कंहिंजी कुआर नथी बणिजी सघां। पूरी हक़ीक़त मुराद जे ज़हन में विहारींदे न त पोइ मुराद खे सम्झ में ॻाल्हि ईंदी। ठीक आहे दा, मां मुराद ॾांहुं निकिरां थो ऐं उतां थी भाॼाई ऐं अदा पीरल ॾांहुं बि वञां थो, पर अदा मां मुराद खे सम्झाइण जी केतिरी बि कोशिशि कंदुसि, पर तव्हांखे त ख़बर आहे न मुराद जी ज़िद जी केॾो ज़िद्दी आहे हू। जे असां गोरवर न हथ कढिया न, कादन बि वॾो ज़ालिम आहे, किथे छॾंदो असांखे। उन खां पोइ कादन वारा असां खां छेड़ो कंदा। हमज़ा, कादन केतिरो कमीणो आहे ऐं केतिरी हद ताईं किरी सघे थो उहो बि चङी तरह मां ॼाणां थो। अहमद, हिन खे वठी वञे हरू भरू मुंहिंजो रत थो टसकाए त ठोकियांसि न सीने वारी बंदूक। तूं मूंखे बंदूक न दे। अरे बंदूक तोखे मां हणंदुसि ऐं हर हाल में संग तोखां भराईंदुसि। पोइ पंहिंजी माईअ खे तलाक ॾेई कातन वारनि जे हवाले करे छॾजांइ। ही डाढ़न ज्योति देहु ही डाढ़न ज्योति देहु। गिदड़ तॾहिं ॾंद खड़काईंदो आहे जॾहिं हू शिकार खे साम्हूं ॾिसंदो आहे। उन जो मतिलब त कातन वारनि बि होतूअ खे ॻोल्हे लथो आहे। हा दा, हाणे त कातन वारा संगनि जी घुर कंदा ऐं तूं उन्हनि खे संग ॾींदे। तूं छा थो चाहीं त मां भले साईं खे पुठी ॾियां? गोहर मरंदो मरी वेंदो, पर भले साईं खे पुठी कोन ॾींदो। पोइ तूं ॿुधा त मां छा कयां मां? अदा तू वॾो आहे, तू भले मूंखे पंहिंजे हथनि सां मारे छॾ, पर मुंहिंजी शादी हुन सालमन में न कराइजा अदा। संभाल मुंहिंजी भेण, पाण खे संभाल। ना अदा, जेकर तू मुंहिंजी शादी होना कई तो मैं पंहिंजे पाण खे मारे छॾींदसि मैं पंहिंजे पाण खे। मां मरी वेंदी सही, मां चवाई थी मां मरी वेंदी सही, जेके तू मुंहिंजो संग कादन वारनि खे ॾिनो न, तू ये कर पंहिंजे हथनि सां मूंखे मारे छॾ न दे मूंखे घोटो, मार मूंखे, पर के खुदा जे वास्ते उन्हनि जे घर न खाए, मार मूंखे मार। ये नच भेण, ये नच। अदा मां मरी वेंदी सही अदा। ये नच किथे तोखां अॻ में मां न मरी वञां। ये नच मुंहिंजी भेण, ये नच। अदा ॿियो को हल ॻोल्ह। अदी जो जेकॾहिं संग उते ॾींदासीं न, अदी पाण खे मारे छॾींदी। अदा जेकॾहिं अदी खे बि कुझु थियो न त मां पाण खे मारे छॾींदुसि।
अदा मां ये बाऊं तो बताए बी का वाट बोल ॿी वाट त इहा आहे त मूंखे ज़हर ॾेई पूरो करे छॾियो छो त भले साईं त कसम मूं खयो हो मरण बि त मूंखे ई खपे न इन्हीअ करे मुंहिंजो मरण लाज़िमी आहे खिलंदे खिलंदे मौत खे गले लाहे छॾींदुसि कंहिंखे बि मयार कोन ॾींदुसि कंहिंखे बि मयार कोन ॾींदुसि अदा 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 कातिब रोक अदा के किते कुछ करे ना बेटे बाबा केड़ी गाल तोखे परेशान कयो आ ॿुधा बि त सही ख़बर पवे कंडू कंडू जेस ताईं मुंहिंजी गाल ख़त्म नथी थिए तेस ताईं तूं पंहिंजा होश न वञाइजांइ सभिनी खे ख़ामोश रहणो आहे हा बाबा तू गाल कर असां ॿुधंदासीं कोन ॻाल्हाईंदासीं विच में कंडू ही ॾाढनि जो ॾेह आहे हिते जीअण जे लाइ कंहिंखे मरणो थो पवे जेकॾहिं असांखे जीअणो आहे त पोइ कंडू ॿटनि खे मरणो पवंदो लाज़मी त न आहे असां कंहिंखे मारे पोइ जियूं हा लाज़मी आहे हींअर दुश्मननि जा हथ विचीअ में त छा पर सॼणनि जा हथ बि असांजे गिचनि में आहिनि यादि रखजांइ जंहिं ॾींहुं हिननि कातू वारनि होतू वारनि खे ज़ाहिर कयो न पक सम्झजांइ ते संग चटी वठण जे लाइ असांजे दरनि ते अची बीहंदा ज़ाहिर है बाबा जेको पोखियो आहे हुनखे लुणणो त पवंदो न असगर पोखींदासीं असां लुणंदा ॿिया उहो वरी कीअं बाबा हाणे मुंहिंजी ॻाल्हि थोरो गौर सां ॿुधो मुंहिंजी ॻाल्हि आयव न सम्झ में न न बाबा मां ईअं कॾहिं बि न कंदुसि त पोइ ॾिसजांइ पक सां सम्झी वञ त हिन कुंवर ख़ान जा हथ हिन अयूबाड़ी कॉप जे गिचीअ में हूंदा कंडू जेकॾहिं तव्हां ईअं न कयो न त पोइ मां पंहिंजो पाण खे मारींदुसि ऐं मुंहिंजे खून जो इल्ज़ाम इन कातू वारनि जे मथां ठोकिजो बाबा तूं कंहिंजी ॻाल्हि त ॿुध न थोरो दिमाग़ खां कमु वठ जज़्बाती न थी मां इहा ॻाल्हि सभु सम्झां थो ॿार न आहियां हिननि कातू वारनि मां जान छॾाइण जो इहो वाहिद तरीक़ो आहे छो त असीं उन्हनि खे संग चटीअ में ॾेई नथा सघूं ठीकु आहे जेकॾहिं तो वटि टियों रस्तो न आहे न त पोइ मुंहिंजा ॿ रस्ता अथई
या त तोखे मुंहिंजो चवणु मञणो पवंदो या रातो रात मां पंहिंजो पाण खे मारे आपघात करे छॾियां ऐं पोइ मुंहिंजे खून जो इल्ज़ाम हिन कातू वारनि जे मथां ठोकजो ऐं पोइ संग चटीअ जे लाइ ॾेखारजनि अंगूठो। जेकॾहिं हर हाल में मरणो ई आहे, मौत ई हिन मसइले जो हल आहे, त पोइ बाबा छो, ॿियो को छो न। अदा रुगो मौत जूं ॻाल्हियूं ॻाल्हियूं थो करे, रुगो तोखे अची मौत जी पई आहे। यकीन कर अदा, मूंखे मौत खां ॾाढो ख़ौफ़ थो थिए। मां जल्दी में मरणो नथो चाहियां। मोहम्मद ॾिस न, को बि इंसान मरण न चाहींदो आहे, पर मौत कंहिंखे छॾे बि त। अदा हल त वापसि हलूं, मूंखे तुंहिंजी नियत सुठी नथी लॻे। ही ॾाढन जो थी ॾे, ही ॾाढन जो थी ॾे। हाणे वक़्तु अची वियो आहे मंसूर, कुंवर जे सीने ते लत रखी उन खां संग चटी वठां। जॾहिं त होतू वारा बि मिली विया आहिनि अदा, पोइ देरि छाजी? पहिरियां हली था हयात खान सां मिलूं ऐं पोइ हली आकिल खान सां था ॻाल्हायूं। हुन खां पोइ कुंवर जे गीचे जो फाहो तंग करणो आहे, तंग। ॿुधाईंदोमान त कादन जो कर छा आहे। कादन जो कर दुश्मन जी ज़िंदगी ज़र। अदा इन मुराद जो त असुल दिमाग़ ई ख़राब थी वियो। तोखे मोकिलियो हुअमि न त मुराद खे सम्झाए अच, तो छा कयो? कहिड़ा फाड़ा मारे या? अदा मूं त मुराद खे ॾाढो सम्झायो, पर हुन जे दिमाग़ ते सी भूत सुवार चवे थो त अॼु जो अॼु निकाह ते। जॾहिं दुश्मन लठ जे वार सां पटे ते वञी पवे त पोइ हुन जे मथां बंदूक जो वार छो कयूं? अरे राणी त हुन वटि आहे न, भॻी त कोन थी वञे न, पोइ निकाह लाइ बाहि छो ॿारियो वेठो आहे? तव्हां जेसीं ताईं न वेंदो न, इहो मुराद कॾहिं बि कोन सम्झंदो अदा। मुराद खे सम्झाइण खां पहिरियां ही वधीक मसइलो आहे। पहिरियां कुंवर जे गीचे जो फाहो तयारु कयां, पोइ मुराद खे बि सम्झाईंदुसि। भाउ अहमद, अॼु तुंहिंजे इम्तिहान जो ॾींहुं आहे। पंहिंजे खानदान जी इज़त जे ख़ातिर जेकॾहिं तुंहिंजे सिर जी ज़रूरत पए त उन बारे में तूं छा चवंदे? हा अदा खानदान जी इज़त ख़ातिर रुगो मुंहिंजो सिर छो, तुंहिंजे सिर जी बि ज़रूरत पइजी सघे थी। बाबा तूं मुंहिंजो वॾो भाउ आहीं ऐं ज़िंदगी जा 4 सिज तूं मूंखां वधीक ॾिसी चुको आहीं, त मरण तक में तोखे ई खपे न। अदा तुझे मन में मूंखे ॿियाई थी लॻे। ॿाहिरि तोसां गॾिजी अचणु इहा मुंहिंजी ग़लती आहे। ॾिस न, जेकॾहिं मां तुंहिंजे लाइ
पंहिंजो सिर ॾियण जे लाइ तयारु आहियां, त पोइ तूं पंहिंजो सिर मुंहिंजे लाइ छो नथो ॾेई सघीं? हा? अदा रुगो मौत जूं ॻाल्हियूं ॻाल्हियूं तो करें, रुगो तोखे अची मौत जी पई आहे। यकीन कर अदा, मूंखे मौत खां ॾाढो ख़ौफ़ थो थिए। मां जल्दी में मरणो नथो चाहियां। बाबंद ॾिस न, को बि इंसान मरण न चाहींदो आहे, पर मौत कंहिंखे छॾे बि त। अदा हल त वापसि हलूं, मूंखे तुंहिंजी नियत सुठी नथी लॻे। ॾाढो को सादो माण्हू आहे अहमद, हाणे पंहिंजे भाउ खां थो टिजी। अड़े मां तोखे मारींदुसि छा, कोन थो मारियां। नबी जा ॿ पुट हुया न, जॾहिं उहे ॿाहिरि हिक ॿिए जा कातिल थी सघनि था, हा त पोइ तूं मुंहिंजो कातिल कीअं नथो थी सघीं? तो मां चङाई जी उमेद मां न रखंदुसि अदा, मूंखे हिते अलाए किथे वठी आयो आहीं। अदा हल हल वापसि हलो, न त मां वञां थो। पुट कंडो, पुट कंडो, चाचा के हथी को त कर। मूंखे छा थो करी? मां तुंहिंजो भाउ आहियां। बधी सुख करी से हरू भरू दाहूं करे किन्नु कंदो, खंभे खणी हली। अदा सुठो नथो करे, मां तुंहिंजो भाउ आहियां, भाउ। अरे शैतान के जो भाउ न हूंदो आहे, छॾियो मूंखे। शैतान पंहिंजे मतिलब जे ख़ातिर छॾियो मूंखे। हली बंदि करीस। अदा बाबा जी का खबर मिली? अदी जिथे जिथे असांखे अंदाज़ो हुयो न, उते जांच लई आया आहियूं। बाबा जो को बि ॾस पतो नथो पए। बाक़ी हिकु ॿिनि माण्हुनि बाबा खे ज़मीन ते वींदे ॾिठो। ख़बर ई नथी पए त बाबा वियो त वियो काॾे। कसम चाचे ऐं कंडूअ खां पुछो अथई? अदा चाचे सां ॻाल्हाइण पंहिंजी ॻिची पटराइण आहे, हुन सां केरु ॻाल्हाईंदो? हाणे वधीक ॻाढ़ी न हण, तूं चाचा खां पुछा कर, सोट खां पुछा कर, थी सघे थो उन्हनि खे ई ख़बर हुजे। अदा किथे कादन वारनि त बाबा खे गुमनाहे कयो। सफ़ा को जट ई बाबे खे गुम करण सां कादन वारनि खे हथ चाहींदो। अदा हू वटां इहो चाहिनि त असां संग चटी ॾियण खां इनकार कयूं। हिन वक़्तु कादन वारा को बि मसइलो खड़ो न कंदा। हू इहो न चाहींदा त किथे ॻाल्हियुनि जी वाट ई बंदि न थी वञे। अदा कादन वारनि बि बाबे खे गुम नाहे कयो, कंहिं मिट माइट खे बि ख़बर न आहे आख़िर बाबा वियो काॾे। होतू वारनि जो ॾस आकिल खान वटि पियो आहे। थी सघे थो मतां बाबो होतूअ सां मिलण आकिल खान वारनि ॾे वियो हुजे ऐं उते को बाबे मथां गंद कयो हुजे ऐं आकिल खान हुनखे क़ैद करे छॾियो हुजे। पर वरी बि मां सुभाणे आकिल खान ॾे वञा थो।
जेकॾहिं अहिड़ी का बि ॻाल्हि हूंदी न त ख़बर पइजी वेंदी। ऐं हा, तेसि ताईं तूं सोट ऐं चाचा सां मिली उन्हनि खां पुछा ॻाछा करे वठ। ठीकु आहे अदा। मां मानी खाई वरी वञा थो, राति ताईं मोटी ईंदुसि। पर ॿी ॻाल्हि ॿुधो, चाचो को बि गंद करे न उनखे वरंदी न ॾिजो। अदा मां मानी खणी अचां थी। ही ॾाढनि जो थी ॾे, ही ॾाढनि जो थी ॾे। बशीर, अॼु तोखां मां हमेशह लाइ मोकिलायां थो। दिलि चए थी त अॼु तोसां भाकुर पाए मोकिलायां। भाकुर पायूं हमेशह ला मोकिलाईंदो? काॾे वञी थो छा? मां काॾे बि कोन थो वञा, पर तोखे वञिणो पवंदो। मां सम्झमि कोन, मूंखे काॾे वञिणो आहे कंटू? मथे वेंदे जिथां अॼु ताईं को बि वापसि न आयो आहे। तूं पाण संभाले वे, ही ॾाढनि जो थी ॾे। तूं पाण संभाले वे।